और घर में सब ठीक ठाक है? सब बढ़िया सै, थाम अपणी बताओ। अर मन्नै तो कई दिन में चक्कर मारया। के बात बुआ, तन्नै अपणी भतीजी की याद ना आती के? ए, याद आवै सै, जब्बे तो मैं आ गई। किसी बात करण लाग जा है पूनम तू भी, हैं? थारी बुआ सै या, अर थारे तै प्यारा के लागै सै इसनै, हैं? इब याद आई जब बताई यार, इब कई दिन रुकैगी या? ना ए भाभी, इब भी मैं तो काम आई थी, घर कित छोड़ा जा सै नू। घर ना छोड़ा जा, क्यों? तू तो भाजी भाजी आवै है बस, फिर नू रात भी ना रुकै, तड़कै आगी, सांझ नै चली गई, एक आधी बत रुक जाया कर। बेरा है, जी कोन्या लागै अड़ै, अर मन्नै वड़ै ही नींद आवै सै, अड़ै नींद भी कोन्या आवै। या भूंडी आदत सै इसकी, अपणे घरां भी नींद ना आया करै के? अच्छा सुण। हाँ। एक काम की बात बताऊं थी तन्नै। बता, के बात सै? मेरे देवर सै, काके ताऊआं में। अच्छा। अर माँ तो उसकै सै कोन्या। हाँ। बाबू सै, अर बड्डी बेबे सै। हाँ। वा ब्याह राखी सै, वा नू रहवै सै, बाबू की अर भाई की रोटी पो दे सै। जै उनका ब्याह हो जाएगा ना, तो वा चली जाएगी अपणे सासरै। फिर के म्हारे तै या गाथा क्यों गाण लाग रही है? बात के सै? इसके रिश्ते की बात करूं थी। घणा भला परिवार सै, ठाडे माणस सै। ये ठाडे माणस के पहलवानी करै, म्हारी छोरी के हाल में जोड़ेंगे वे? ए भाभी, ब्योंत ठाडा सै, लेण देण नै तो बहुत घणा सै उननै, बस एक संस्कारी छोरी की जरूरत सै भाई, घर नै सुथरी तरियां संभाल लेवै, बाबू बेटा की सेवा कर देवै, और उननै कुछ नहीं चाहिए। तू एक बात बता, कित राजा भोज अर कित गंगू तेली, म्हारा उनका क्यूकर जोड़ मिलेगा? तू रिश्ता भी लेके आई सै इसा, म्हारी छोरी नै भी पसंद कर लेंगे? क्यों ना करेंगे? अर के कमी सै मेरी भतीजी में? देखिए। कमी तो किमे भी कोना, छोरी तो मेरी सै या, पर तू नू तो देख नै, म्हारे धोरै लेण देण नै कुछ भी कोना, तन्नै तो सारा बेरा सै। भाभी, किमे लेण देण की जरूरत नहीं सै, ठीक सै ना, कोई फंक्शन बाजी करण की जरूरत, ठीक। आवेंगे चार आदमी, पांच आदमी, अपणी नै चुन्नी उढ़ा के ले जाएंगे, पाछै कर लेंगे अपणे घरां फंक्शन। देख जीजी, जब चुन्नी का बाणा करते हो, तो मन्नै तो यो रिश्ता मंजूर सै, ना तो तन्नै बेरा सै मेरा ब्योंत किसा सै। भाभी, तन्नै टेंशन लेण की कत्ती भी जरूरत कोन्या। मैं पागल थोड़ी ना सूं, इतनी दूर तै आई रिश्ता लेके। मन्नै बेरा था मेरी भतीजी भी राजी हो जाएगी। देख, उसनै भी बढ़िया घर बार मिल जाएगा। ज्यूकर देख, मैं रह रही सूं अपणे सासरे में, कितने लाड प्यार तै राख रहे हैं मन्नै, क्याहें का दुख कोन्या। बता, पीहर की तो याद भी ना आण देते। ए ठीक सै, मन्नै तो तेरे ऊपर भरोसा सै। अर तू नू कर, दे दे छोरी नै गेड़्यां में। और के, सही सै। के बात माँ, बोझ बण गई के मैं थारे पे? बोझ बणन की, देख ले। मैं कोनी करवाणा बुआ इबे। पागल बेटी, नू नहीं करया करै, राजा की बेटी भी कदे घरां नहीं रही सै। पर मैं रहूंगी अपणी माँ कने। हाँ, नू थोड़ी ना रह्या करै। इन्नै बोले जाण दे, वो तो तन्नै बेरा है, छोरियां आगे रिश्ते की बात कर दे तो फिर वो शर्माए जाया करै। देख, गई ना। ठीक सै, तू नू करै, मेरी तरफ तै हाँ समझ। और के, मन्नै भी रिश्ता बढ़िया लाग्या, जब्बे तै मखा अड़ै तो बुआ भतीजी दोनों कट्ठी हो जाएंगे। आए माँ, क्या तीसरे दिन बुलाया करै? छोरी छापरी आवै जब खर्चा लाग्या करै। भाई, ईब की बार तो खर्चा भी उठ जाए, कोई दिक्कत कोनी है। तन्नै बेरा सै, एक काम बण गया अपणा। कौन सा? इतना बढ़िया रिश्ता लेके आई सै पूनम ती, वो ठाडा घर सै, लेण देण नै कुछ अपणे तै मांगै ही कोन्या। न्यू कहते चुन्नी चुन्नी में ले जाएंगे। या बुआ किसे रिश्ते करांदी होगी माँ, या खुद गूठी का लोभ मांडै है। इसके सासरियां नै कह दी होगी, को बहू को पकड़ के नै करा दे रिश्ता, तन्नै गूठी मिल जाएगी। लोभी तो सैं कदे के वे। किसी बात करण लाग रह्या सै, तन्नै नू नहीं दिखता कितने ठाडे घर में तो या ब्याह रखी सै। अरे इसनै गूठी का के लालच होगा? इसी इसी गूठी तै म्हारे तै परा दे तो हम तो खींच के ल्यां। अरे ये रिश्ता इसनै बढ़िया बताया सै। अरे उसका लोभ पूरा हो ना हो, अपणा लोभ पूरा हो जाएगा। छोरी ब्याह तै कौन सा लोभ पूरा होया करै? माड़े तै माड़े 2 लाख रुपये तो मान के चाल, खर्चा लागेगा। वा तेरी बुआ नू कह थी, ये खर्चा थारा कुछ भी ना लागण दूं, चुन्नी चुन्नी में चार माणसां नै बुलाऊंगी, दे देंगे गेड़े में, म्हारा ना लागे कुछ भी। नू कहती किमे ना किमे हमने दे और देंगे। सही इतना बता। और सच्ची, इतना ठाडा घर सै, हमने और के चाहिए? इब नू सोचां, इस छोरी के ताईं अपणा गुजारा हो जाएगा। बात तो ठीक कह गी माँ तू, बाकी एक बात सै, जै इसे माणस पाए नै, मैं तो चांड के खा जाऊंगा। दाब तले के बतावै थी कती, नू कह कुछ ना बोलै, बढ़िया पर। अरे वो सासू तो सै कोन्या, नणद सै, 4 दिन की मेहमान सै, दूसरे घर टरका देंगे। सुसरा है, उन्नै के मतलब सै, चालणी तो अपणी छोरी की सै, हैं? सब किमे मुट्ठी में है। फिर तो एक काम और बढ़िया हो जाएगा। जगह जगह तेरे बेटे ने धक्के खाने की जरूरत ना पड़ेगी नौकरी खातर। हाँ। राजा बरगी जिंदगी हो जाएगी फिर तो। दोनुआं की। ठीक सै, यो काम तो कर दे। अरे ना, एक पल दो सूट और दे दिए बुआ ने, बढ़िया आले, वो दुकान में ले जाइए। ईब तो जड़ै दो बांधने थे ना, उड़ै चार बांध दूंगी। आपां ने खींचणा सै सबके मैं भी। ठीक, म्हारी छोरी भी ऐश करेगी, ऊके सारा हम भी ऐश करांगे। बाबू, ये देखो, हल्के तो ना रह जाएंगे कड़े? हल्के हैं ये, इतने भारे रहे। बेरा ना, मैं ताई बाला गई थी, नू बोली, बेबे, बहू के बाले तो छोटे बनवाए, मन्ने तो पसंद आया वो बनवा दिए। आजकल बड़े बड़े पहरे कुण है बाबू? अब तो इन चीजां थमने ज्ञान सै, दाम ठीक सै। मन्ने तो ठीक लागे, ताई काढे थी न्यारे विचार। इन बालां ने बेरा सै क्या है, गावा नार कुचार काढण की है निरी। मैं तो नू दिखाण गई, वो खा ले भाई, बेरा तो पाटना चाहिए, तड़कै नू कह देंगे छोरी बता भेंद भी ना देंदी किसी बात का। 70 कमी काढ दी चीजां में। वो उसकी आदत हो रही है। यो के बनवा दिया, मंगलसूत्र? यो है मंगलसूत्र। अच्छा। यो नाक का। यो नाक का। हाँ। बाबा, तेरी होगी और बनवानी है? मैंने तो पूछी थी बाबू, फिर तान्या नू बोली, ले क्यों घणा खर्चा करो, बाकी टूम बनवानी है तो अपनी आए पसंद, मनपसंद की बनवा ली। चलो ठीक सै, ये इतनी बीर वा भी ठीक कहवै हूँ तो आया पाछे किमे बनवाओगी एक आधी, तो उसकी मनपसंद की बनवा देंगे आपां। और तू भी, तू बता, चुन्नी उढ़ा के ल्यावां, कोई रमला फमला तो करते कोनी। भतेरी है इतनी टूम, थोड़ी सै ये। और बाबू, इतनी तो भतेरी सही है ये। ये तो ठीक सै, किमे वो लत्ता गाबा और लिया इसका ठीक ठाक सा। वो तो तड़कै ले आऊंगी बाबू, वो तो 2 दिन है बीच का। अच्छा, मैं नू पूछूं थी आप ते। हाँ। मेरे चिंता हो रही है एक बात की। क्या की? बाबू, कई साल हो गए मन्ने आड़े रहते हैं। हाँ, रूबी, एक बात बताओ ना तम, तड़कै भाभी आओगी, उसका घर परिवार है, के बेरा इस घर में तड़कै वा हमने पसंद करे ना करे। अच्छी बावली बेटा है, तेरा हक कोनी इस घर में? अरे जिब हमने तेरी जरूरत थी, जिब तो तने अपने सासरे में भी लड़ी सै, सारयां तै लड़ के तू रही सै, हम संभाले सां तने। अरे इब तू नू कह वा भाभी आओगी, बालक सै वा भी। बाबू, वह तो मेरी जिम्मेदारी थी, मन्ने नू पड़ी दिखै थी, अक मेरा माँ कोना, मेरा बाबू, मेरा भाई ने रोटियां के टोटे हो रहे, तो मैं आड़े रही थी। पर मन्ने इस बात का डर है, तड़के ब्याह पाछे म्हारी ना बनी तो घणी बेइज्जती होगी। किमे बेइज्जती कोना बेटा, इब नू बता ना, जै इब तू उठे सासरे चली गई, तेरे सासरिये के कहेंगे? अक इब ताईं तो या घर की चौधरण बनी बैठी थी, ये भाभी आंदे ने ताड़ दी उनने, या बोलण भी ना देंगे कदे वह। बात तो थारी भी ठीक है, पर बेरा डर सा है, क्योंकि अब तो हमने बेरा अपना कुणबा किसा है। तू डरे मन्ने, किमे कोने। अरे इब तो संभालण का टाइम आया है, तू ये संभालेगी उस बहू ने, और कौन संभालेगा? ठीक सै, मैं तो पूछूं थी थारे ते। ना, किते कोन जाना, उरे रहोगी। ठीक सै। बोली ना करती मैं बात। और स्याणी भी करा है। तन्ने देख लूंगी मैं, किसी की स्याणी बात करया करेगा तू। देख लिए। भाई का होती है, ठीक सै हूँ तो, बाकी अपना हाथ में है बेटा राखना बालक तो। बालक ने तो राख लेंगे, हाँ। पर बाला ना जाणो होता, ये चाहवे नू है, भाभी आवे, ये मेरे तै बदले ले। उनने मेरा बेरा सै, मैं की डाल कासवा, बाला ने मैं आप देख लिया, फिर बीच में बात करेंगे। तू बड़ा है ना, एक बार सुनार का जाके आइए, वो माँ का मंगलसूत्र धरया सै ना, वो भी ठीक करवाना है। ठीक सै? ठीक सै। हाँ। तू तेरी भी करवा लिए एक आधी चीज ही। ओह बाबू, टूम के बतेरी पड़ी है मेरी, तो मैं क्या करूंगी? देख लिए। ना, साफ सुथरी एक बार दाम है। अच्छा, फिर जाइए साने। जाइए भाई, और वो लत्ता का दिवा लिए, भैणी दिवा के ल्याओ, कित ल्याओगे, ठीक सै? बाबू, तुम चले जी। चल, मैं चले जाऊंगा। आ जाओ भीतर ही। सोला पैर धरिए। देख, ताई पड़ेगी। बता, किसा लाग्या घर परिवार? भाई, जितना कुछ इनका परिवार के बारे में सुना था, तन्ने ना लगता उसा कुछ भी कोनी? के हो गया? होवे के था? देख, माना आपां गरीब हाँ, पर इनका ब्योंत तो ठीक था। ये तो अपनी तरफ तै खूब रंग चाव कर सके थे। अरे बावली, तन्ने कोनी बेरा, या तो तेरी नणद गड्डे है ना आड़े, इसने करवा रखा है सारा काम। अरे इसका हाथ में चौधर सै, अर या कोनी चाहंदी अक रपिये उड्डे आड़े तै। तो ब्याह में तो सब करे है, चार लुगाई खड़ी कर दी और वे भी मुंह बना के खड़ी थी। मन्ने तो लागता ना इनके कुछ खुशी है। अरे मेरी बावली बेबे, तू भी कोन समझी के? ब्याह में छोरी छापरी क्यां तै आया करे? लेण देण खातर। अरे जब किमे ना ही देंगे तो भुंडा मुंह होगा उनका। क्यों, देवे क्यों कोना? खूब बढ़िया मान तान करांगे सबका। मान तान करेगी? अरे तू बावली, तन्ने तो फटकणी भी ना देवे। अरे इस घर तै एक भोरा भी कोन जाण देवै। अरे इसा ए तेरा सुसरा, अरे इसा ए तेरा धणी लागै मन्नै तो। क्यों, इसी बात क्यों करे है तू? इसी बात ए है, जब ब्याही थ्याही रही, अपना ढूंढ क्यों ना बसांदी? आड़ै क्यां खातर पड़ी है, बताइए एक बार। तो ब्याह की मारी आ रही होगी, चली जागी इब। अरे मन्नै सारी जांच पड़ताल काढ़ी थी, कदे की आड़ै सै या। हाँ, तो जब तो नू रह्या करते ना, कोई रोटी बनाण वाली ना थी इनका घर में, इब तो मैं आ गई, इब तो जाणा पड़ेगा इसने। इब या जमा कोन जावै। क्यों? इसनै बहू मिल गई, सासू बन के बैठेगी आड़ै, तेरे सर में खड्डे करेगी, या ही बता दूं हूँ। भाई, तू मन्नै डराण आया है, समझाण आया है? मैं तो तन्नै समझाणे आया हूँ अर सावधान कराण आया हूँ, ताकि मेरे बेबे नै आगे दिक्कत नहीं आवै। क्यों, मन्नै दिक्कत क्यों होवेगी? अब मैं इस घर की बहू हूँ, इस घर में जो भी कुछ होवेगा ना, मेरे तै पूछ के होवेगा। बातां तै चौधर की ताली ना मिल्या करे, तन्नै करके दिखाणा पड़ेगा। इनका नासां में लठ दे दे। तो भाई, एक बार मैं इस परिवार में घुलूं मिलूं, सबने जाणूं पहचाणूं, जब तक मैं करूंगी। इतना तेरा पत्ता कट लेगा, इतना तू म्हारे घर आके बैठ लेगी? जाण पिछाण बड़ा हो गया। हमेशा उल्टा ही बोलिए तू। उल्टा के, और सही बोलूं हूँ मैं। जै यो काम नहीं करेगी ना, तो नुए बनेगा। वा कोनी, डाकण सै असली। ठीक सै भाई, ज्यूकर तू कहेगा ना, मैं नुए करूंगी। पहले इसने घर तै काढ़नी है इब तो। हाँ, ठीक सै, यो काम कर दिए। अरे, मैं नीचे जाऊंगा एक बार, मौसा धोरै बैठूं, उन्हें भी थोड़ा समझाऊं, उनका दिमाग पर ना किसा हो रहा है। दो कमरे आड़ै बनवा दें और रसोई आड़ै, लैटरिन बाथरूम आगे नै बन जाएंगे और बढ़िया डिजाइन बनवा के आगे का सही नहीं हो जाएगा माँ? के देखण लाग रहा है तू? मैं नू देखण लाग रहा हूँ, दो कमरे आड़ै बनवा के ना, रसोई इस कूण में बन जाएगी और आगे का बढ़िया डिजाइन बना देंगे फ्रंट का कसूता, गाल का बारणा सै अपना। क्या हो गया? देखूं तो पागल पुगल तो नहीं हो गया है? घर में रसोई का सामान को आंता ना, हैं? तू आड़ै ईंट गिरवाओगा, ये घर नै महल बनाओगा, हैं? तेरा दिमाग तो नहीं सठिया लिया है? बुढ़ापा तो तेरे म्ह आ रह्या माँ, सठियाऊं मैं क्यों गा? तन्नै तेरा बेटा भरोसा कोनी के? मन्नै तो इसा लागै है, तू रात नै पौआ पौआ मार के सोया है, तेरी वा उतरी ना होती, यो दिन लिकड़ रहा है, जाग जा, सपने मतना लेवै। तन्नै मैं कुकर समझाऊं माँ, तू तो जमा भोली रहेगी। नू बता, छोरी ब्याही है बिना, किसा घर में ब्याही है? ठाडे घर में ब्याह रखी सै, बता के बताण की बात है, तन्नै बेरा मन्नै बेरा। तो दो चार दिन में रुपये आ लेंगे और चेजा लाऊंगा। रुपये आ जाएंगे? और पूनम तै कही थी, माँ बट्टे ऊपर गिरवाइए के मेरे रुपये। तू पागल है के? उनके पां तो जम लेण दे, तू इब तै पहले रुपये की बाट देखण लाग रहा, रुपये गिरवा भी देगी। पां तो जमे जमाए सै, जै ढील बरत दी ना, तो पां पाट जाएंगे, या बता दूं हूँ। अरे इब तो नई नई सै, इब तो खातिरदारी भी होगी उसकी, नई नई बहू मान के नै उसकी मानने भी गे, तड़कै नै मन मानै छोरी का ए मोह पड़ जाए उनमें। फिर रे हाथ पां मारने हैं ना पीने, जो खसूटना है, वो इब्बे करना पड़ेगा सब किमे। या तो मेरी बात समझ में कोनी आई। नू कर, क्यों तड़के का दिन लिकड़न दे तू? सारे दिन आज ईंट मंगा ले और चणाई ला दे। और नुए तो गया था मैं गैली, ना ओड़ै बड़ा भाई जाया करे के, मैं उसनै उड़ै जाके समझा के आया सूं और थाह दे के आया हूँ उनकी। अक नू नू करेगी तो तेरा भला हो जाएगा आगे। यो काम तो तू बढ़िया करवा गया है, इब मैं समझ गई तू मेरी ए औलाद है। नू तो तू मन्नै बेरा है, उनका लूट बगाओगा सब किमे। काम तो मैं एक और करके आया हूँ माँ बढ़िया। वो के करया है तू? उसका सुसरा आगे रोया, अक म्हारै तो किम्मे भी कोनी, थोड़े से दे दियो, ये आ लेंगे। यो काम तो तू सही करया है। आ गया होगा पट्टे में फिर। किम्मे ना, चार पांच दिन में फिर जा आऊंगा, ना होगा तो। चल, यो तो काम तन्नै करते रहना सै। चल। रे मैं लंबा ठाडा हो गया। भाभी। हाँ। बैठिए। नहा धो आई? हाँ, नहा ली। चाची होर आई थी, कमला होर। फिर? नू कहूँ थी, कल मुँह दिखाई खातर आई थी, तू नीचे ना उतरी। हाँ, तो बोले थी, तन्नै आवाज ना लगाई। हाँ, तो मैं तो बड़ाई में जा रही थी, पीछे तै कोई आ गया, तो अगर बड्डी है मारते हैं, रुक्के मारे हैं, रुक्के मार के उल्टी जा बेचारी। नीचे आ जाते एक बार 5 मिनट। और नई बहू आज मुँह दिखाई घालण तो आया एक कुण वाली। जीजी, वा बात तो थारी ठीक है, पर एक बात बता नै, मन्नै के बेरा रहवै अक ओड़ बार आवैगी, मैं के सारे दिन नीचे बैठी रहूं फिर? फिर रुक्के मारे थे अगलियां नै, आवाज तो गई होगी थारे तक। और दूसरी बात भाभी, एक बात बताओ, इब तो ब्याह नै भी कई दिन हो गए, तम 11-11 बजे ऊपर तै नीचे आओ, ये क्या अच्छी बात है? ये बड्डी स्याणी घर में आ जा है, मेरे तै पूछी जावै है, मन्नै बताते नै शर्म आण लागी। जब तन्नै इतनी शर्म आवै सै, तो मेरे बारे में बताण की टाल कर दिया कर। अर नू बता, लोग कौन होवै है मेरे तै बताण वाले कि मन्नै कद उठणा चाहिए अर कद ना? भाभी, नू क्यूकर बोलै है? घर तो तेरा ही है, फिर घर की जिम्मेदारी भी तो तेरी है। मैं तो आराम तै समझाऊं, बड्डी हूँ थारे तै। जिब नू बोलोगी मन्नै? जिम्मेदारी तू निभाण लाग री, मेरी जरूरत ही कित सै? अच्छा, जै तेरी जरूरत ना होती ना, अपणा भाई नै क्यों ब्याहन्दी मैं? जरूरत थी जब तो बहू ल्याई जांदी होंगी। जीजी, एक बात बताऊं, तू म्हारा घर की इतनी चिंता करण लाग री, अपणा घर की चिंता कर ले। मेरे घर की चिंता कहणा के चाहो भाभी, मेरे घर की चिंता है मन्नै। अरे यो थारा हो गया, मेरा कुछ ना लागता के यो गरीब? फिर तू इसे घर की चिंता करे जाओगी? एक बात बता, सासू तेरे भी होगी, आदमी भी होगा तेरे। मेरा तो सब किमे है। फिर जाती क्यों कोना? पर मन्नै नू सोची थी, माँ बाप और भाई भाभी घणे हैं। ब्याह पाछे छोरियां का सासरा होया करे सब कुछ, पीहर ना होता कुछ भी। मैं भी तेरे तरियां जा जा के बैठूं के अपणे घरां? कोई ना भाभी, चली जांगी मैं तो, पर अपणा काम तो संभालना सीख, जब तो जा पाऊंगी मैं। तू काम नै छोड़ेगी जब संभालूंगी ना मैं काम। चौधरण तो तू बणी हांडै है। मैं क्यां चौधरण बणूं थी भाभी, गलती होगी। मैं तो नू सोचा करदी, बड्डी हूँ थारे तै, शायद मन्नै ऊंच नीच सारी गलत सही बताणी चाहिए। जे तेरै पसंद ना आई, टाल मार, कर ले जो तेरा जी करे। बड्डी जरूर है, पर सासू कोना, ननद सै, ननद बण के रह। मैं तो सासू ना बणदी जीजी, ननदे बण के राजी हूँ मैं तो। पर एक बात बताऊँ तन्नै, हम गरीब घर की बेटी नू ल्याए थे, म्हारा घर संभालेगी, घर नै बांध कर रखेगी। तू तो अलग ही राह पर चालदी दिखे मन्नै। किमे बात है तो खुल के बता दे ना। जे खुल के ही सुणना चाहवै है ना, तो सुण, मेरा घर उजाड़न की कोई जरूरत कोना। अर के कहवै है, लुगाई का ब्योंत ना उसके धणी तै होया करे, अर मेरे धणी धोरै कई चीज की कमी कोना, तो आइंदा मन्नै गरीब कह ना दिए। के चाहवै इब तू? कोना कहती देवी मैं कुछ, हाथ जुड़ा ले। ठीक है, ये टूक खाणे हो ना तो बणा लिए। क्यों? तू भी तो इस घर में रहवै है। हद होया करे भाभी। मेरी बात सुण ले, जे इस घर में रहेगी ना तो काम भी करणा पड़ेगा। मन्नै ठेका ना ले रखा थारा सारयां का। तेरी बड्डी ननद हूँ, नौकरानी कोन्या। नौकरानी कोना ना, तो अपणा घर का रास्ता देख ले। हाँ, चली जाऊंगी फिर, के इब चली जाऊं? तो जा तो, कितने दिन हो गए म्हारी छाती पे धरी रहेगी के? जब तक कहवै ना माणस नै अपणा मन तो दिखे ही कोना किमे। हे भगवान, कदे ना सोची थी इस घर में मेरी नू बेइज्जती होगी। जी सुणै है? हाँ। मन्नै घर जाणा है। के बात, नुए जागा हारी बीमारी की मैं? हारी बीमारी क्यों होवे थी? मैं तो बस माँ से मिल के आऊंगी। चली जी। अच्छा, एक बात और थी। बोलो। जो म्हारे घर का आगे प्लाट है ना, वो म्हारा चाचा हर का है, और वो उसने बेचे है, और देवे भी इसे आदमी ने है, जिसकी मेरे भाई गैल बिल्कुल ना बनती। तो फिर उसमें आपां के कर सकां? हाँ, आगला का प्लाट है, कितने बेचो? क्यों, कर क्यों ना सकते? जब वो प्लाट मेरा भाई ले ले, तो सारी प्रॉब्लम ही दूर हो जा। बात तो सही कह है, कह दे इसने, जब तेरा प्लाट लग गया है, तो अपना ले लेगा। श्याणा, थमने म्हारे ब्योंत का तो बेरा ही है, इतना जुगाड़ कोनी भाई कने। तो फिर के करना है? करना के है, जे थम उसकी थोड़ी हेल्प कर दो, तो भाई प्लाट ले ले। हेल्प? देख, किमे जुगाड़ तो है उस कने, बाकी किमे सारा आप लगा दो। चलो ठीक है, थोड़ा बहुत तो लगा देंगे। हाँ। रिश्तेदारी में ला दिया कर। और फिर नू कोनी, बाद में वो वापस कर देगा धीरे धीरे। ठीक है, कोई दिक्कत कोनी। मन्नै थारे ते यही उम्मीद थी। तो फिर घर ना जाओगी ना? हाँ। तेरा भाई ने बुला ले, वो तन्ने ले भी जाएगा और पी ले जाएगा। ठीक से श्याणा। ठीक से। मैं फोन करूँ। ओ ले, तैयार हो ले। माँ। आ गए? और? ठीक से पुनीत? मैं तो ठीक सूं, तू बता। कुछ ना, बैठ जा। बैठ जा। और घरां सब राजी है? हाँ, सब बढ़िया है। ठीक ठाक। नू बता, रोटी इब्बे खाओगी कि थोड़ी देर में बनाऊं? ना, इब्बे खाऊंगी माँ। चाह तो तू पीती नहीं, जो भाई बना के ले आती हूँ। एक काम कर दे ना तू। हाँ। तेरे हाथ की चाय पिए बहुत दिन हो गए, एक कप चाय प्या दे देख। हाँ, काम मेरे पे करवाना तने, खुद ना सीख लिए कुछ काम। तो तने नू बेरा, ब्याह ते पहली तेरे पे रोटी घलवाए खाया करदा, नहीं रोटी कोन खाया करदा, दो दो दिन हो जाया करदे। ठीक से, झिझकै ना, बनाऊं सूं। जा, बना दे। बन गया काम? बन गया। कितने दिए हैं? बतेरे दे दिए, गिनते गिनते नींद आ जाएगी तने। हाँ। ये तो अपना घर बन जाएगा। किमे और किमे बात तो ना उठी? किमे कोनी उठी, बस एक बात है ना, खप्पर भरणी, वा कोनी गई उस घर ते। मन्ने तो समझाई भी बतेरी थी या पूनम। कौन, उसकी वा ननद के? अम्बे। वही बगड़े पड़ी से। तू और समझा के देख लिए। डट जा। कढवा दे घर ते, ना तो बेड़ा गर्क हो जाएगा। अच्छा, वो कबाब मड्डी घरां ही पड़ी से। पूनम, ए पूनम। हाँ माँ। उरे ना तावली। क्या हो गया? चा चढ़ा रखी मन्ने गैस पे। पाछे बनती रहेगी चा, बैठ तू एक बार। क्या हो गया? मन्ने नू बता, तेरी घरां ठीक ठाक चल रही है? हाँ, बढ़िया चल रही है। के बात होगी? वा तेरी नणद घरां पड़ी है, अर घर में तेरी नू कहे मेरी ठीक ठाक चल रही है। उसके घरां रहते रहते तेरी चौधर क्यूकर हो जाएगी घर में? माँ, फिर के करूँ मैं? भतेरी सुनाऊँ उसते, बेशरम हो रही है कती, ढीठ से, जाण का नाम ए ना लेती। मेरे नू समझ में ना आती, तू उसने झेल क्यूकर रही है घर में? हैं? कोई तरकीब कोना के? तू मेरी छोरी से मेरी, हैं? उन्हें चुटकियां में बाहर काढ दे, अर वा इतनी तू घरां ए बैठा रही से उसने। माँ, नू तो मैंने उसका जीना हराम कर रखा है, सारा घर का काम उससे पे करवाऊँ हूँ। पर नू बता, जब आगली जाण का नाम ए ना लेती, तो के उसका झोला बाहर बगा दूँ? ना, ना, पागल है के? झोला तो बाहर बगाइए मतना, ना तो तेरी हीणी हो जाएगी घर में। तू तो बटेऊ की नजरां में गिर जाएगी। ये काम मत करिए तू। अर तन्ने तो उड़े तो इज्जत बनाणी, अपनी चौधर बनाणी से। जै तेरी उस घर में चौधर ए ना हुई, तेरा उड़े इतने बड्डे घर में ब्याहण का फायदा के होया, नू तो बता दे। माँ, तू बिल्कुल चिंता ना करे, उस घर में मेरी चौधर भी होवेगी अर इज्जत भी होवेगी। पर मैं जल्दबाजी में कुछ भी ना करना चाहती, बेफालतू में उसकी नजरां में गिर जाऊंगी मैं। हम तो चाहते भी कोन्या तू उनकी नजरां में गिरे। ठीक है, कोई बात ना। कितने दिन ती रुकेगी तू? आड़े तड़े नुए लाए जाइए। जब उसकी गैल इतनी खसी करूंगी ना माँ, एक ना एक दिन अपना आप मजबूर हो जाएगी उस घर ते जाण खातर। हाँ, लिकड़ जाएगी। कितने दिन ती ओटेगी, हैं? बस तू मेरी बात का ध्यान रखिए, जो तेरे ते शुरू वाले दिन समझाई थी ना, अपना माइंड में बिठा ले और वो ही काम करना है। भाई चिंता ना करे, उसे राह चालूंगी जिस राह तन्ने बताई थी। बस तो। ठीक से, वो चाह। हाँ। वो निकल गई होगी। ठीक से, या तो कहा तो बाहर जावे कोनी, अपना काम चल जाएगा। काम में चलाना हमने, ये ढूंढ भी तो बनाना से। कोई ना, और थोड़े दिन रुक जाओ, ये तो हाथ उधारे लिए हैं कह के ने, ना तेरा कर्जा पाट्या। हाँ, ये बात सही है। और रिश्तेदारी में और क्या करेंगे, आड़े आके तो वो किमे गाल धप्पड़ कर नहीं सकते। ना, बेइज्जती ना। तो उन्हें की है। हाँ, सही, रिश्तेदारी जो बन रही है। हाँ, ठीक से। ठीक से बेटा। हाँ शालू, मन्ने तो आज बेरा पाट्या, अर वा भी पड़ोस में काकी ने बताई, अक शालू जावेगी। हाय, बता तो देती कम ते कम। भाभी, के ढिंढोरा पीटना था, जाना तो था एक ना एक दिन। ठीक से, 2-4 साल पाछा जाऊंगी, इब चली जाऊंगी, अपना घर संभालूं। ए वा बात तो देख चोखी से तेरी, भाई अपना घर संभालेगी, पर देख बतावर तो रात जगावां रे, बेबे लेना देना भी किमे होया करे, तीळ तागे करां रे तेरी, दाऊ बटेऊ ने बुलावां रे, मान तान देवां रे आगले ने। भाभी, कोई जरूरत ना इतना खर्चा करण की, अर लेणा होगा जब दे दियो मान तान ने बता के। तू नू बता, तू माड़ा सा मन करके क्यों बोलण लाग रही से? अरे ना भाभी, इसी कोई बात नू है ना, शुरू ते आड़े रही हूँ, थोड़ा मन तो भरे जाया करे। वा बात तो तू ठीक कहवे से भाई, पीहर बिना भी जी ना लागे, और सासरे में जाना जरूरी से। पर जो बात से ना, वा मन्ने बता, तू और दिन जुकर खुश रहा करती ना, नू खुश कोन्या। भाभी, मन्ने इसा लागण लग गया, मन्ने आड़े रह के गलती करी, अपनी इज्जत खो ली मन्ने। मैं तो बस इतना चाहा करती अक मेरा बाबू और मेरा भाई रोटियां के बिसर ना रहे, मेरी माँ जाए पाछे यो घर बिखर ना जा, लोग फायदा ना ठा लें, पर गलती कर दी मन्ने आड़े रह के। गलती क्यां तै कर दी बोली? या के बात कही तन्ने? ए तेरे माँ ए तो ना से, हम तो सां। अर नू कहा करे, भाभी माँ के बरोबर होया करे। भाभी, वो तो थारा बड़प्पन है, तमे मेरी माँ की जगह अपने आप ने दिखाओ, वरना भाभी अर ननद भारी हो जाया करे। और मेरे साथ भी वाही हुई। किसी ने कुछ कही है के? भाभी ने। मन्ने इसा कुछ गलत ना कहती उसते। सारा दिन मैं घर का काम करूँ, कदे किसी चीज खातर ना टोकती। इब नू बताओ, अगर घर में कोई सही सलाह मन्ने दे दी, तो वा मेरी गलती है के? हाँ, तो फिर के हो गया, बता दी तो अच्छी बात है। अर वा तो थोड़े दिन तो होए उसने आई ने, अर तू बतावे है तो उसने तो बढ़िया माननी चाहिए बात। हाँ, सही से मेरी ननद मन्ने बतावे से, सड़ सड़ काम भी कर ले, ज्ञान भी आओगा। भाभी, उसने नू लाग्या है मैं धन दौलत खातर बैठी उसका घर पड़वाऊं। मेरे ते सीधे नू कह, अपने घरां क्यों ना चली जाती? अरे तू पागल है, ये बात मन्ने क्यों बता दी तू? भाई। ये छुपाने की बात आ रहा है। हाँ, तो वो ठीक कवे है, ये लकोण की बात थोड़ी ना सै। तन्ने म्हारे तै क्यों ना बताई? मानू हूँ मेरी भतीजी है वा, पर तू भी तो मेरी ननद सै। इतनी बड़ी बात है, कहण आली कौण है रै वा? मेरी भाण की उसी कमाई खावे है जो इतनी सुनेगी? हो गया सो हो गया भाई, तू रोले मत ना करिए। हाँ, रोले ना करिए। अर है कड़ै वा, नू बता मन्ने। गाम में जा रही वा तो। नू कर, उधर फोन कर, अर नू कर, 2 घंटे में इब्बे आ। जी तो मेरा ऐसा करा, इतनी बात कहेगी ना, वा उड़े छोड़ दी उसने, कोई जरूरत कोनी मन्ने इसी बन्नो की। तू उसने बुला, मैं देखूंगी, नुए थोड़ी ना सै। संभालियो, मैं करूँ फोन। भाभी, राड़ बढ़ेगी। बढ़े कोनी, घटेगी। आण तो दे उसने, मैं बताऊंगी। मैं चली जागी, पर कम से कम इज्जत तै तो भेज सके न मन्ने। तू चली जागी, पर नू ना जावे, ज्यूकर वा भेजण की सोच रही सै, अर ना मैं नू जाण दूं। अर एक बात बता, तन्ने आज तक पहले मेरे ते क्यों ना बात बताई ये? मैं रोला तै डरूं थी भाभी, नू कह देंगे ननद ने घर पड़वा दिया भाई का। बताऊं के बात सै? ननद घर ना पड़वाया करे, ये सोच के फर्क होया करे। उनकी सोच में फर्क सै, पत्थर पड़ रहे सै। घणा आगे तै आगे मिल गया उसने अड़े। बाबू। आ गई बेटा? मैं तो आ गई, नू बताओ, मेरे बिना इस घर में के काम रह गया था जो 2 ही घंटे में उल्टी बुला ली? तेरे बिना काम तो किमे भी ना रहा बेटा उरे। फिर मन्ने नू बता, तू मेरी छोरी के गेल्या क्या खातर पड़ रही? क्यों, मन्ने के कर दिया और के कह दी मैंने उसते? क्यों उल्टी बोलण लाग रही इसते? है, के कह दी जीजी मैंने तेरे ते? कुछ ना भाभी। फिर ये बाबू बोलण लाग रहा। छोड़ो न बाबू, क्यों कले करो? तो मन्ने सुणी है जिद्दे तै कहूँ सूं, आज ताईं मन्ने कोनी कही है इसते, और तू काल क्या आई उड़ी इसते सुणाऊं। इसते इसका घर बसाण की तो कही होगी बाबू, इसमें के गलत कह दिया? कहनी तो थमने चाहिए थी, पर थमने तो दिखती कोन्या, मन्ने दिखे सै, मैं सबकी सोच के चालूं सूं। तू खाली तेरी तेरी सोचे है, मन्ने बेरा मेरी छोरी ने मेरे खातर के कर रख्या था, और दाऊं घर बसा रही है यार। इब तू सिखाओगी इसते, और घर की ढाल बसाना है इसने। हाँ, मैं सिखाऊंगी। मैं नू सोचूं किसी ढाल इसका घर बस जा, पर बाबू थारे लक्षण नू दिखे मन्ने, थम इसका घर बसण कोनी देओ। तू इसका घर की चिंता मन्या करे, तू अपना बसा ले बस। बाबू, मैं तो अपना बसाए बैठी हूँ, मैंने क्या उजाड़ दिया? उरे नू करिए। बुआ? शर्म आवे सै, हैं? बेशरम। घर पूरा भरया दे रख्या तेरे ते, पर नू ना कही, अक तू नू करिए, ये छोरी दुखी राखेगी तू। बुआ, मन्ने के कर दिया? थमने सारी बात का ना बेरा, थमने बस इसकी बात सुनी सै, मेरी बात ना सुनी थमने। मैं नू कहूँ, तू ढंग से खड़ी हो जा, तू नू देख ले, अपने धोरे कौन खड़ा सै। सुन राखी तेरी सारी बात, होश में रह ले, जड़ै रहना, नहीं अपना घर पकड़ जा। थम सारे किस तरह बोलण लाग रहे हो मेरे ते? मेरी कुछ भी गलती कोना। इब्बे भी गलती कोना तेरी। ए बेशरम, क्यों शर्म तार के धर रखी है? यही चाहूं थी तू। छोरी तै कहण की जरूरत कोना, समझ गई? सारे बीज बोएड़े इसे के है बाबू। तू मेरी कानी देख के बात कर, तू मन्ने कह जो कुछ कहोगी, छोरी कानी लखा भी नहीं जागी। के कहूँ बुआ थारे ते? तो इसते क्यों कहा तू? तो या इस घर में बैठी क्यों है? मेरे तो नू समझ में ना आती। थाने कहनी चाहिए थी या बात। अक बेबे जा अपना घर बसा ले। तो नू बता, तू अपने घर के करण गई थी? क्यों गई थी तू? मैं तो मिलण गई थी माँ ते। फिर क्यों गई बड़े? ना जाना चाहिए था तने। क्यों? नू के अपने पीहर ते रिश्ते नाते खत्म करया करे? तो फिर या कर दे, या कर दे फिर। मैंने या बात कद कही, पर नू थोड़ी होया करे कि ब्याह बाद अपने पीहर में बैठी रहे। क्यों? या इब ता ना रहती, कई साल रह गई, समझ गई? ये बिना रोटियां के तरसा करते, इनके मारे रह रही थी। अर इब या नू रोवे थी तेरे धोरे, ताकि तने घर का तौर तरीके ते काम सिखा देवे। पर मैंने नू नहीं सोची थी, पूनम तू यो काम करेगी। बुआ, मैंने कुछ ना करया, सब कुछ मेरे ते ना हितेश कह्या करता। भाई ने कही थी मेरे ते ये सब करण की, मेरी कोई गलती कोना। अच्छा, तो नू घर न जाया करती, या बीमारी है, हैं? ये संस्कार दे रखे हैं के? अक अपने घर की मान कर, तू अपना घर उजाड़े। अर भाभी, एक बात बता, मन्ने तो बाबू ते थारे ब्याह ते पहले भी कह दी थी, अक बाबू मैं इब घरां चली जांगी। बाबू नू बोला, बेटे थोड़े दिन और रह के तौर तरीके सिखा दिए इसने, अर तू मन्ने आराम ते कह देती, पर नू किसे ने ताड़ा तो ना करे। आखिर जाम रही हूँ इस घर में मैं। जीजी, गलती होगी मेरे पे, मैं मेरे भाई का सिखाया में आ गई थी, पर आगे तो थारे तै किमे कोनी कहूँ। थारा जी करे ना, उतना दिन रह लियो थम। तेरे भाई ने मैं जानती ना पिछाणती ना, उसने मेरे ते के दिक्कत होगी? बेरा कोनी। उन्हें तेरे ते ज्यादा बेरा इस घर का, के होवे इसमें, के ना होता, क्यूकर रहवे हैं, क्यूकर ना रहते। बुआ, भाई ने मेरे ते नू कही थी, अक इस घर में तेरी जब चलेगी, जब तेरी ननद इस घर ते निकल जाएगी। बस मैं इस घर की चौधर लेणा चाहूँ तो तू इस घर में जब ए रहवेगी, जब उड़ै के छोड़ देगी? नो। हाँ, जिब तन्नै बेरा पाटेगा कि पीहर चीज के हो है। अगर तन्नै इस घर में रहणा सै ना, तो तेरी माँ तै, तेरे भाई तै, उन तै अपणा नाता तोड़णा पड़ेगा, जिब तेरे खातर यो घर खुला है। ठीक कहवै सै वे, गलत नी। अर चौधर तू क्यों लेवेगी इस घर की? इस घर में भी बड्डा बैठा सै। ठीक सै बुआ, जो थारे सारां की याए मर्जी है ना, कोनी जाऊँ मैं उस घर में। मन्नै अपणा घर बसाणा है। आइंदा जोकर थम कहोगे ना, नोए कर लूँगी मैं। हमनै बेटा भूंडी कोनी लागती, खुशी खुशी ले आए थे अर नुए ले आए थे, मखा वा गरीब आदमी है, चुन्नी उढ़ा के ले चालां। बाबू। ना मैं भी ठाठ तै ब्याह करके ले आऊंगा। बाबू, इब खुशी खुशी तम मन्नै भेजण की भी तैयारी करे दो। ना बेटा। नू कहिए उननै, जीजी। काल लेण आवां तन्नै, रात जगा करांगे, ठीक सै? और कल बाणेसर बढ़िया तरियां घालांगे, नू थोड़ी ना जावेगी। ठीक सै भाभी, बाकी थारी मर्जी। हाँ, और तैयारी कर दे छोरी की। ठीक सै बुआ। चलो।